घणी पढ़ाकू बनने की सोच रही है के? हैं? अक ई घर में तू ए सै, अपनी बेटी तै बढ़ कै मानूं हूँ। चार दिन ब्याह के रह रहे हैं, भाज गई। मेरे बेशक माँ बाप ना हो, पर मेरे चाचा, ताऊ, भाई, भाभी मन्ने बहुत घणी प्यार तै राखै हैं। कदे या चीज मेरे तै फील भी ना होण दी उनने कि मैं बिन माँ बाप की हूँ। बेरा ना माँ, मन्ने तो ध्यान ए में कोनी। मैं तो साबत दिन काम करूँ थी, फिर 1 घंटा लोट गई, इब उठी थी मैं थोड़ी सब्जी खाण। फिर वा बता के नहीं गई कित ओड़? ना माँ, मेरे तै तो कोनी बता गई। के होया, किमे काम था के? बाबू, मैं इसा कोई काम ना करूं जिससे थमने शर्मिंदा होणा पड़े। ए बेटी, तेरे पै तो हमने विश्वास है, फिर दुनिया भरोसा कोनी। नैना कह नै उसकी भाभी मारण लाग रही थी। देख नै, बिना माँ बाप की बेटी है, इतना अत्याचार करे है, उसका तो कोई सहारा भी कोनी। सारा कबाड़ा इकट्ठा हो रहा है, बेरा ना कबाड़ी कद आवैगा। ए, कित चाली है? भाभी, मैं नैहर के जाऊं गाइड लेण, वो मेरे पेपर है ना काल का, इस वजह तै। मेरे तै भी ना पूछे? वो मन्ने भाई तै कह दी थी। अच्छा, भाई तै कह दी, मेरे तै तन्ने बताई कोनी। घर का काम कर लिया? हाँ भाभी, सारे तो बर्तन धो दिए और पोछा ही मार दिया सारे को। घणी पढ़ाकू बनने की सोच रही है के? हैं? अक ई घर में तू ए सै, जो कदे कित तै, कदे कित तै। के काम है तो बस्ती हांडे जा तू। ये तो काम करनी है तन्ने। तेरे तै पूछूं मैं। भाभी, मैं सुबह ना सारा गोबर गेर आई थी अर पाणी भी पिया आई थी डांगरां ने। पोछा मार दिया? देख, अड़ै तो झाड़ू काढ रखी तन्ने, देखी रेत। बैठ के देख, देख। पड़ा नहीं पड़ा रेत। पर तू तो कह दी घर का काम कर लिया। कौन करेगा? हैं? तेरे तै पूछूं मैं। भाभी, झाड़ू तो मैं ही काढ दूंगी, पर मेरी गलती कोन्या। अपणे बारणे आगे बाहळा रेता पड़ा है ना, जो भी बाहर तै आवे गेल रेता लेके आवे है, इस वजह तै रेता रेता रहे सारे को। घर में कोई चीज कितनी ए बार आओ, तू बार बार झाड़ू काढेगी, काढेगी, नहीं काढेगी? हाँ? बोले। यो रे, जीभ तै चटवा दूंगी, अगर दोबारा पाग्या तो मन्ने। ना भाभी, मैं सफाई करके रखूंगी। ना भाभी, काम की ना काज की, दुश्मन ना अपने माँ बाप ने खा ली। के बात होगी? बाहर तै रोले होण लाग रे थारे। सारे घर में रेत रेत कर रख्या है, और वो मेरा नया सूट था, उस पर पेंट खंडा दिया। मैं तो स्याणा बस नू ए पूछूं थी, धोया कि नहीं धोया। सब दिन मैं काम में लागी रहूं, मेरा ध्यान कोनी होया। अर मैं तो नू कहूं इससे, मैं पढ़ाई पर ध्यान रख, पर वो सूट को तो हाथ मार ए देवे, है ना? भाभी, पक्का जाऊं मैं? ए बावली जा, इसते के पूछणा, जद मैं कहण लग रहा। हाँ, हाँ, आप ही छोड़ आओ ना जी ने। फालतू ना बोले। अच्छा, चाय बना ले तू, और जाए तू। टाइम तै आ जाइए। इबे आ जाऊंगी भाभी। ठीक, जा। सीधी आइए और सीधी जाइए। और बात सुन। हाँ। आराम तै समझा दिया कर, बालक सै भाई, ज्ञान कोनी इसने। स्याणा, मैं आराम तै समझाऊं थी, मेरी किमे लागती कोनी। शक सै के? अरे शक की बात कोनी। अपनी बेटी तै बढ़ के मानूं हूँ। मैं तो नू कहूँ हूँ, बाहर आळां नै नू नी बेरा पटना चाहिए के या चाचा की छोरी है। क्यों टेंशन ले रहे हो पति देव? प्यार तै राखूं, बेटी मानूं, बेटी तै बढ़ के बुलाए। चलो। चाय बना ल्याऊं मैं। ठीक सै, बना ले। मुँह हाथ धो ले। हाँ, चल। तू धनपत के कित्ता में गई थी, तावली आ गई। के आ गई स्याणा, मेरे तो देख के उन्हें कती आंख्यां में पाणी आ गया। क्यों, के हो गया? अरे गरीब आदमी वो, के बेरा कड़ै कड़ै तै ठा कै रपिये इकट्ठे करे थे बेचारे ने, अर वा एक टींगरी लेके भाजगी। अर बेचारा कती मूंधा मुंह पड़्या है, न्यू रोवै डांगर की ढाळ, साबत कुणबा। चार दिन ब्याह के रह रहे हैं, भाजगी। और आजकल शर्म ए ना रह रही, के करां? बेरा नी। कम न्यू सोचना चाहिए भाई, ना ब्याह कराना तो नाट जांदी, इसा काम क्यों करया? बेरा नी के मन में आई उसकै डाकण कै, पहले कह देंदी, ना करवाऊं मैं ब्याह। बोल, गाम में काढ बटली सारा। रुपये भी लेगी सारे। वा एक और बैठी बारणे, उसकी भी चार दिन पाछै बरात आवैगी। करड़े काम हो गए भाई। स्याणी, तू अपणे नैना का ध्यान रख्या कर, बिना माँ बापां की है। उसका कहना तो नौ हाथ की सोड़ में सौ, मेरी बेटी है वा। नहीं, गाम राम में न्यू कह देगा कि बिना माँ बाप की है और किम्मे कदर कोनी करी इनने। अच्छे पढ़ावांगे और फिर हो सके तो कामयाब भी करांगे इसने। देख स्याणा, इसके माँ बाबू ने तो मैं उल्टे ल्या नहीं सकती। म्हारी परवरिश में कोई कमी आवे ना, जब बताइए। आज ती छोरी भी ठीक सै अर घर बार भी ठीक सै अपणा, बहू भी ठीक सै बेचारी, अपणा सेवा करे सै। छोरी ने काम का हाथ कोनी लगाण देंदी। ना तो आजकल सगी भाभी भी नणदां ने कती ताण के राखे हैं। उंगलियां के सहारा पर नचावां। ठीक सै, मैं तो न्यू सोचूं हूँ कि छोरी का किते न किते रिश्ता कर द्यां। ठीक सै, या क्लास करवा के अर अपने किते रिश्ता देख ले। और के? भला बखत तो ठा देंगे बारणा आगे तै, बाकी बे अपने कर्मां का कोई भरोसा कोनी, के बेरा किसका के हो जा। हाँ, बुद्धि फिर देण टेम ना लाग्या करे। हाँ। छोरी कॉलेज में जा है, फिर इसी तो कोनी भाई, किसी की बहकाइयां में आ जा। मेरी तो सुन ले पहले। वो भी स्याणी हो रही सै। कल मन्नै वा धापली भी कह थी, बोले, "छोरी का रिश्ता कर दिया किते?" मखा, "ना बेबे।" बोले, "उसके माँ बाप होंदे तो इब तै ब्याह देंदे उसने।" उसने बता देंदी, हमने पूछ ली छोरी तै, छोरी न्यू कह थी, "ताऊ, इब तो मैं पढ़ूंगी।" कही थी मन्ने भी। फिर भगवान की दया तै छोरी ठीक सै, पढ़े है, इतना पढ़ लेण दे। अर इब्बे रिश्ता देखण लागेगा ना, जब बात बनेगी साल दो साल में। और बहू भी बढ़िया है रही है, अपने बालकां की ढाल रखा है इसने। अपने बहू बरगी बहू कोना किसे कै भी। बेचारी के कर्म ए माड़े थे भाई। और? माँ बाप एक्सीडेंट में मर गए। के करां तो इब? नहीं तो सौ रंग चा करे हर छोरी के। हाँ, तो मैं तो बतेरी बड़ा फिर करां के। मैं तो स्याणा कती माँ बाप बरगा प्यार दूंगी छोरी ने। एक काम करिए, बंसी के दो सूट तो बहू के ल्या। हाँ। और दो छोरी के ल्या। कोई ना, ल्या दूंगी मैं, थोड़ा सा हाथ सा तंग हो रहा है, आ जाण दे पीसे, कहूंगी डिम्पल ने। मन्ने दूधिये ती कही थी। फिर? उन्होंने लता उसा ना हिसाब करूंगा। वो हिसाब कर दे तो मन्ने दे दिए पीसे, पहले मांगे है बंसी, उसका भी कटवा के आणे हूँ पीसे। वो 450 रुपये सारे मांगे है के। फिर भी तन्ने बेरा सै, उधार तो इतनी ए बहुत हो सै। कोई ना। और ले देखा जाऊं, के करा हवा बहू। अरे, आज एतवार था, स्कूल का काम करया था हमने? कर लिया बाबू। कर लिया। न्यू बैठे काम ना चले, या खाट तन्ने कमाण ना देवे। के हो गया? के हो गया के? सुक्के टूक कोना बांधे, डांगर बांध ले। रहे डांगर है, और कितने के बांधेगी? इतना लैंडा का के करेगी? उनमें पार ना पड़ती स्याणा। क्यां तै? क्यां तै क्यों ना? थोड़ा सा दूध होवे, बस नाट जाएगी बात तो फिर। नाट जाएगी फिर यार, दो महीने बाद ब्याह नहीं की। और ये देख, ये बालक भी जमा सूख गए। हाँ, डांगर तो बांधने पड़ेंगे। मेरी मम्मी ठीक है बाबू, दूध बिना रोटी में हमने भी अच्छी कोन लगती। बाबू, मैं रोज लासी कोन ल्याऊं, मैं शर्म आण लगी। और आगे दादा का लासी ल्याणा है। स्याणी, इब कली ना तो जीरी हुई। अरे गेहूं बो रखे हैं ना, बड़ा शरीफ कली हुआ जामे। पहला तो पानी ने मार दिए थे, फिर राम ने ऐसा कर दिया ना, नहर आई, उन सुक्के में गेहूं नहीं जाम के दिए, कित तै ल्याऊं मैं ऐसे बता। काम कर ल्यो, ब्याज पर रुपये ठा ल्यो। ब्याज वाला रुपया पाट्या नहीं करता। कोई बात ना, जब किमे ना किमे तो कराएंगे, वा भैंस आओगी ना, दूध बेच बेच के और रुपये ठा लेंगे, और क्या कराई वे? अपना जुगाड़ देख्या करें, दो महीने में पाछा में ब्याह होगी ना, अरे जब इन खुआ पिया दी, अच्छा, बोड़े आऊंगा ये। स्याणा, आपां दोन दिन है, कोई बात ना, रुखी सुखी खा के रह लेंदे। ये बालक भी मरते देखे जाए के? रोज मैं नू कहा, "मम्मी दूध, मम्मी दूध", कित तै ल्याऊं मैं दूध? देख ले, अपना 2 किलो फालतू बहन ले, उससे तो अच्छा, जब भी फायदा सै। वैसे रुपये तो फिर भी लागने हैं। इतना चाट कोनी आओगा के? मोल का दूध तो स्याणा कितना भी ले आओ, पर जो घर का दूध होवे ना, उसकी होड़ ना होती। इस बात का तो मन्ने भी बेरा है, बड़े स्याणे कहंदे आए सैं, घर का दूध बरगी मौज कोनी होंदी, मन्ने भी बेरा इस बात का। पर लुगाइयां का गुद्दी पाछा मत हो सै, मानना कोनी। क्यों मन्ने कर्जा तला दबुआवे सै? मतलब मैं गलत कहूँ? और गलत के कहवे है? तू एक काम कर, मेरा दिमाग तो खराब करा ना, खेतां का तू मेरा ना करे, तू सारी टैं टैं रखेगी जमा। ये बालक जाम के तो गेर दिया, पालने औखे हो रहे सैं। ओए, उरा, स्कूल का काम कर लिया? कर लिया। जा, कायदा ठा के लेके आ। जा, तू अपनी कापी ठा के लेके आ। कित भाजम भाज हो रही है? किते ना, घर ने जाऊं थी मैं तो, बस अपनी धुन में गाने गाण लगती थी। घर ने तो जावे है, तेरी पेपर की तैयारी किसी सै? कदे फिर तेरी डी बैठी पावे। ओ पागल, मैं तेरी की तरियां कोन्या। एक बार देख लिए, मेरिट आओगी मेरी। मैं तो बहुत अच्छे तै पढ़ूं, और तू दूसरे दिन क्लास में खड़ा रहे है काम के बाबत। अरे वा बात तो छोड़, मैं तो ज्यादा कहूँ था, कदे थारे घर के तेरे पर काम करवांदे हो, तू बिना माँ बाप की है ना। प्रतीक, मेरे बेशक माँ बाप ना हो, पर मेरे चाचा, ताऊ, भाई, भाभी मन्ने बहुत घणी प्यार तै राखे हैं। कदे या चीज मेरे ते फील भी ना होण दी उनने कि मैं बिन माँ बाप की हूँ। के बेरा भाई इस बात का तो, मन्ने तो तेरे हाथ देख के तन्ने लागे है, अक वे तन्ने दुखी राखे हैं। हाथां का के है, मेरे तो ही माटी में हाथ दे लूं, एलर्जी हो जावे है। हाथ तो मेरे इस वजह तै हो रहे हैं। अरे ओ पागल, मैं हाथ कोनी कहंदा, हालात कहूँ हूँ। अच्छा ना, मेरे हालात तो बहुत अच्छे ते हैं। तू अपने पर ध्यान दे, दूसरे घरां में झांकता ना हांडै। अर रही बात मेरे भाई भाभी की, मन्ने बहुत घणी प्यार ते राखैं हैं वो, मन्ने किसे दूसरे ते प्रूफ करण की जरूरत ना है। बस तो गुस्सा क्यों हो यार, मैं तो न्यूए थोड़ा मजाक सा करूँ था। तो मत करे ना इसे मजाक, उन बाबत मैं कुछ भी ना सुन सकती। ओ बाबा, गलती चाहे कोई मेरा दोस्त हो या कोई मेरा बाहर का हो, मन्ने जरूरत ना किसी और की, मन्ने सिर्फ वो ही चाहिए। मन्ने किसे काम का हाथ भी ना लगाण देते वो। बस तो चुप हो जा इब, तन्ने तो रेले बना दी, गलती होगी। ठीक सै, जा। अर जै मेरे तै बोलै ना आगे, तो सोच के बोलिए कि नैना ने के कही। अरे तो गुस्सा हो क्यों जाओ यार? हो हो, मिर्चा तोड़ काट रखा है। गुंजन। हाँ माँ। के खाण लाग रही तू आड़ै बैठी? ए माँ, सब्जी खाऊं थी, पूरे दिन की काम लाग रही, भूख लागी, पेट में चूहे कूदण लागे। बेटा, न्यू तो देख लियो, गेट खुला पड़्या, कती स्यामी बैठी है तू। ए माँ। कोई आ जा तो चाणचक दे ही। ध्यान में कोनी रही, इब बेड़ आऊंगी थोड़ी देर में। बेड़ आ इब तो मैं। वो छोरी कड़ै है रे? नैना? हाँ। बेरा ना माँ, मन्ने तो ध्यान में कोनी। मैं तो सब दिन काम करूँ थी, फिर 1 घंटा लोट गई, इब उठी थी मैं थोड़ी सब्जी खाण। फिर वो बता के नहीं गई कित ओड़? ना माँ, मेरे तै तो कोनी बता गई। के होया, किमे काम था के? काम तो के था, उसने उड़ै ले जाऊं रे, एक सूट गेरवा के आऊं थी उसका सिमणा। एक ए सूट रह रहा बेचारी पे वो। ए माँ, मैं भी कहूँ थी उससे, मेरी सूटां पै ना फिटिंग मार के पहर लेगी, पर सुणाई ए ना करी उसने। पढ़ाई, पढ़ाई साबत न्यू राखै। ए बेटा, पढ़ लेण दे उसने। हे माँ, फिर मैं के नाटूं, मैं तो न्यू चाहूँ पढ़ लिख के बड्डी अफसर बणे। ओए तो कहण लाग रही, काल नै लोग न्यू तो कोनी कहेंगे अक माँ बाप तो थे कोनी, अर पढ़ाई पर तो ठा दी छोरी, किमे पढ़ लिख के अपणे पायां पर खड़ी हो जाएगी ना, तो अपणा ए नाम रोशन होगा। हाँ माँ, सही कहे। अर बिना माँ बाप की बेटी है, इसका तो जितना करे ना, उतना ए राम फल देगा। ओए तो कहण लाग रही हूँ। अर बेटी, काम कुम अपणा गेल लाग के करवा लिया कर कदे उसे। माँ, मैं तो काम भी ना कराती, मैं तो सुई भी ना ठुआती उससे। सब दिन मैं बावली हुई रहूं काम में, घेर का, डांगरां का, घर का। न्यू तो मन्ने बेरा सै। अर ना रही फिर उसकी जगह, वा बेचारी पढ़ लेगी। अर माड़ा मोटा किसी तै बात कोनी, वा कर भी ले है। न्यू कोनी जमा ए कामचोर हो काम तै। चाय बनाऊं माँ? तू एक बै या खा ले सब्जी, अर फिर बना दिए एक घूंट चाह की। ठीक सै माँ। वा छोरी आ जा ना, तो उसने न्यू कह दिए, माँ छात पे बैठी है, न्यू कह, उके गेल चली जा, अर का मन्ने रुक्का मार दिए। ए माँ, उसके आते ही बता दूंगी मैं तन्ने। हाँ, ठीक सै। ठीक सै माँ। हे भगवान, अपणा भला पहला करो अर दूसरा का भला ए ना सोचो। बताऊंगी ना, सिमवाऊंगी सूट। आ तो जाण दे मेरी तलाकण नै, मन्ने ना बेरा जा कित री है सुसरी। नैना? हाँ बाबू। कित गई थी? मैं घेर में जाके आई हूँ। मन्ने सोची डांगरां तै पाणी पिया आऊं। दिन में कोई भी ना गया। तन्ने न्यू बेरा है, अपणा घेर 2 किल्ले दूर सै, एकली क्या जाया करे? बाबू, भाई भी काम पे जा रहा है और भाभी पे इतनी दूर जाया कोन्या जावै, घर का काम भी तो हो जावै ना। और फिर दिन में मैं जा रही थी कॉलेज में पेपर देण। बेटी, समझण की कोशिश करिए, आजकल टेम कोनी। वो पड़ोस में तन्ने बेरा है किसा काम हो गया, वो धनपत की छोरी भाज गई, जित पाछे मेरा कालजा पकड़्या जा है। तू 10 मिनट भी घर तै बाहर चली जा है ना। बाबू, मैं इसा कोई काम ना करूं जिससे थमने शर्मिंदा होणा पड़े। ए बेटी, तेरे पर तो हमने विश्वास है, फिर दुनिया भरोसा कोनी। कोई के बेरा राह चालदा के बोल दे, तू अपणा घर घर नै कर लिया जो काम करणा है। ठीक है बाबू, आगे ना जाऊं, और जे जाऊं भी गी ना तो किसे ने लेके जाऊंगी गेल, एकली ना जाऊं। तेरी माँ चली जाएगी, नहीं तेरी भाभी चली जाएगी। और किसे पैसे की जरूरत है के? कॉलेज में जा तू। ना बाबू, रुपया के करूंगी? भाई छोड़ आवै मन्ने सवेरे, और रात की मोटर में आ जाऊं, 20 रुपए लेके जाऊं, वो है बतेरे, इतने करूंगी के? ए बावली, शहर में जा है, के बेरा किमे खाण की जी में आ जा, कोई किताब लेण की जी में आ जा। ना बाबू, किताब तो मैं मेरी किसी सहेली की मांग के ना काम चला लूं, अर इब तो किताब ले लूंगी, फिर देणी ए ना पड़ेंगी वो उल्टी दुकान पे, के फायदा? अरे वा तेरी माँ ती मन्ने सूटां की कही थी, दुआ ल्याई के? सूट, वो मैं ना मेरी भाभी के बीड़े करवा के पहन लूंगी। बाबू इतना खर्चा ना करया करे, रुपये बचा ल्यो, आगे काम आवैंगे अपणे। काम तो आवैंगे, तो कॉलेज में जा भुंडी लागे इन सूटां में, समझ्या कर, दो चार सिमवा ले। अरे एक बात और पूछणी थी तेरे तै। के बाबू? तेरा रिश्ता कर दें के? बाबू, मैं ना पढ़ाई करना चाहूँ और मैं पढ़ लिख के नौकरी लगना चाहूँ। बाकी थारे आगे तो मैं किमे कह नहीं सकती, ज्यूकर थमने अच्छा लगे ना, न्यू कर लियो। ना बेटी, तेरी चालेगी, तू पढ़ जितने दिन चाहवै अर कामयाब हो, न्यू है म्हारी भी आत्मा सीळी हो जाएगी। अर ऊपर जाके तेरे माँ बाप तै भी जवाब देणा है के छोरी की परवरिश अच्छी करी हमने। हाँ बाबू, थमने आज ती कोई कसर ना छोड़ी मेरी परवरिश पे। मन्ने तो किसी चीज की जरूरत होई ए कोन्या, थमने तो आगे आगे ल्या के दिया है मेरे। क्यां चीज की भी तन्ने जरूरत हो ना, मेरे ती बतावेगी। न्यू नहीं है कि किताब मांग के ले ली मन्ने और 20 रुपया में आगी चली गई, इतना तो कमावां हम ही। हाँ बाबू, तम टेंशन ना लियो, मन्ने न्यू लगेगा ना, मन्ने रुपये चाहिए, मन्ने किताब चाहिए, लत्ते चाहिए, तो तम भी तो मेरे माँ बाप ए हो। न्यू कह्या करे, जो ताऊ और ताई होया करे ना, वो माँ बाप तै कम ना होते। बस बेटी, तेरी या समझदारी तो हमने भुळा ले बातां में। ठीक सै? ठीक सै। रोटी पाणी खाया कि नहीं? कदे कॉलेज में आंदी सीधे प्लाट में भाज गई हो। मन्ने तो खा ली थी एक रोटी, मन्ने इतनी भूख ए कोन लागती, मन्ने बेरा है, पर आपने रोटी ना खाई आज, जबकि काम लाग रही हो ना ये रेवड़ी रावड़ी। के कह्या करे बाबू इनने? सुणै है के श्याणा? हाँ। मन्ने तो आज एक अचंभा देख्या। क्या हो गया? नैना कै ना उसकी भाभी मारण लाग रही थी। देख नै, बिना माँ बाप की बेटी है, इतना अत्याचार करे है, उसका तो कोई सहारा भी कोनी। कती शर्म ना आती उनने तो। तू दूसरे लफड़े में क्यां तै बड़्या करे? मैं के बड़ूं थी, मैं तो गितवाड़ा में जा रही थी, जब देखी थी मैंने तो उसकी भाभी मारण लाग रही थी उसके। तू किसे आगे कहिए ना, फिर उलाहना लेके आवेंगे, कहेंगे हमारी बुराई कर दी हांडे सै अजमेर की बहू। श्याणा, मैं तो तेरे आगे बताऊं हूँ, क्यों छो मारा है, और वो भी तेरे आगे भी ज्यां तै बता दी, उसको मारे थी जो मन्ने घणी दया आवे थी। किमे जरूरत कोनी किसी के लफड़ा में बड़न की, अपना काम तै काम राख तू। ठीक सै। दूसरे के घर कानी ना झांक्या कर तू, ठीक सै ना? अगले की छोरी है, वो चाहे मारो चाहे छोड़ो, तन्ने कोई मतलब कोनी किसे तै। ठीक सै श्याणा। हाँ। मैं तो के मतलब राखूं थी, पर मैं तो न्यू सोची, ले तेरे आगे तो बता ही दूं। किमे आट कोनी किसे में बड़न की लफड़े लफड़े में, और अपना काम तै काम राख्या कर, ठीक सै? ठीक सै। हाँ। मजदूरां तै बात होगी थी के खेत खातर? होगी थी, वो तो कर आया मैं सांझ। ठीक सै, एक बार खेत कानी जा भी आइए। ठीक सै, मैं जा आऊंगा। वे बालक कित जा रहे हैं? पढ़ाई ना करते वे, उनकी मैडम का फोन आया था, मैं मारूंगी तो थारा छो उठेगा फिर। इसी तो तू भी पढ़ रही है, तो पढ़ा दिया कर बालकां ने। मैं खेत का करूं के घर का करूं के बालकां ने संभालूं, के के करूं मैं? मेरे पे पड़े तो मैं पढ़ा ए दूं, भाज ज्या बाहर, न्यू कह मम्मी खेलण जांगे। बेशक मारया करे, मैं तन्ने किमे कोनी कहूँ उनके मारण में, पढ़ाई के बारे में तो। अर उंगल चल दे तो बेशक फिर मन्ने बताइए, मैं फिर कूटूंगा। उन्ने तू ए धमका सके श्याणा, मेरे पे ना धमकाए जा। ठीक सै, मैं भी कोशिश करूंगा और तू भी ध्यान रख। और चल, मेरे रोटी घाल दे, भूख लाग रही है। ठीक सै, रोटी घाल दूंगी। हाँ। का स्कूल में भी जा आइए फिर। ठीक है, मैं स्कूल में जा आऊंगा। गुंजन। संदीप, गुंजन तो कोन्या, और ठीक है? हाँ, मैं तो ठीक हूँ। कित जा रही है मेरी बेबे? घेर कानी जा रही है मेरे ख्याल तै तो, बता के तो गई कोन्या, मैं तो वही अंदाजा लगाऊं हूँ। अच्छा, कोड बरसी आओगी? बेरा नी, बाकी जाई हुई ने तो चोखी देर होगी। अच्छा, तेरी पढ़ाई किसीक चल रही है? मेरी पढ़ाई तो ठीक चल रही है, तू अपनी सुणा, घर ने सारे ठीक तो हैं? हाँ, सारे ठीक सै। मैं तो भिवानी आ रहा था। अच्छा। और मान ले, एक बार बेबे तै और मिल जाऊं, कई दिन हो गए। और मौसा मौसी कित जा रहे हैं? माँ भी और बाबू भी, वो उड़े जा रहे हैं मार्केट में किमे सामान लेण। अच्छा, वहाँ भी नहीं मिलांगे। फेर न्यू कहेंगे, म्हारे तै मिल के कोनी गया, अब तू आया बेटा। तो कोई बात ना, थोड़ी देर रुक जाइए, उनके आए पाछे जाइए, कम से कम उनते मिलना भी हो जाएगा और तू याड़ै आ भी रहा हूँ भी। अरे न्यू कोनी कहंदा, रात ने लाइट आवे है और पानी चलाना है खेतां में। फिर संदीप के करया जावे, वो तो जब आओगे आओगे, फिर मैं न्यू कहूँ फोन पे बात कर लिए, जो टाइम है ना है तो तू चाय पानी पी के चला जाइए। फोन पर तो मैं सारियां ने बात करूँ हूँ, अर मौसा न्यू बोल्या बेटा तन्ने घणे दिन हो गए, मार दे चक्कर। अर आज मैं खाद लेण आ रहा था, अर वो खाद तो गेर दिया रेहड़ी में, अर मखा ले मिल जाऊं मैं। तो संदीप, एक के बारी में सारे काम करण की सोचेगा तो एक भी ना बणे। के तो अपना काम ही कर ले या फिर मेल मिलाप ए कर ले, एक ए काम होगा, दोनों काम तो एकदम तो होवे कोन्या। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी श्याणा। बाबू, मेरे भाई ने भड़का दी थी मैं, और उनकी बातां में आके ना मैंने बहुत बड़ा पाप कर दिया। बिना माँ बाप की छोरी गेला अन्याय कर दिया। अरे भगवान, मन्ने कदे माफ नहीं करेगा, नैना, मन्ने माफ कर दे। ना भाभी, मेरे आगे हाथ ना जोड़ो, मैं तो आप तै बहुत छोटी हूँ, मन्ने पाप की भागी मत करो। ना, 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 छोटी होके तो बड्डे आला काम है। इब ना अपन सारे बहुत राजी तरियां रहांगे, है ना भाभी? हाँ। बेटी, हमने तेरा रिश्ता कर दिया, इब तो ब्याह की तैयारी करांगे। सच में बाबू? हाँ, और छोरा नेवी में लाग रहा है। सही है बाबू, भगवान ने ना इसके कर्मा का फल दे दिया। इब इन्ने भी समझा दो। राम राम जी। दोस्तों, तो हमने यह वीडियो देखी, किसी की लगी, कमेंट करके जरूर बताइयो। इस वीडियो में क्या दिखाया है कि किसी के माँ बाप मर जाए बचपन में, तो चाचे ताऊ उन बालकां ने पाले हैं, पर ये भाभी आ जाए ना, उनने बेगाना समझे हैं, अत्याचार करे ना रे, उनका भी जी होगा। अगर तड़के अपने माँ बाप मर जाएंगे और अपने ऊपर अत्याचार होगा, तो अपना कितना जी दुखी पाओगा। बिल्कुल भाई, चाहे ताऊ चाचा हो और चाहे भाई बाहर का कोई हो, मरे पाछे सबने बेरा कि ताऊ चाचा तो कोई किसी का होता नहीं। तो भाई लेकिन चाहे बालक बाहर का, चाहे माँ बाप का नहीं है, ताऊ चाचा नहीं है, आप वो भी मदद करो और उन बालकां ने माँ बाप जितना प्यार दो। उनका सहारा बनो भाई, उनकी जिंदगी आराम से जीण दो भाई, सुख दुख ना दिखाओ भाई उनमें, ठीक से। तो म्हारा यह कहना है भाई, सौतेलापन ना करो भाई, अपनापन करके दिखाओ। जय हरियाणा, जय भारत।